बहुत ही खुशी की कत्था रई कि इन्ना प्रयागो पद्दा की धरती नू नैगस गही अवधेश बाबस गही अगुवाई नू उपास तोड़ाय संग संग झंडा गाड़ी मना लगी और एड़पा पूजा बहुत ही भव्य तरीका से मंजा। जितना भी नम्है 21 ठो सारना अड्डा की जो शक्ति पीठ रई, हुरमी शक्ति पीठ गही नाम ननर की ए पूजा मंजा। तो नैगसिन बओन कि बाबा नीन निंग्है पूजन पहली बार शामिल मंजकय, निंगा गे एकासे लग्गी एड़पा पूजा नू और नीन पद्दा खेप्पन ता आलारिन और देश दुनिया ता आदिवासिन एन्देर संदेश चिआ बेद्दय, तेंगा नीन। इन्ना नंग्है परखो पद्दा नू चितरंजन धर्म बाबस बरचकादस। आस नंग्है कुँड़ुख़ समाजन जगबआ गे इड़ी चुटी लगाबआ की होरमा कुँड़ुख़ारिन दव ले डहरे नू एका गे तरह तरह गही सजेशन चिआ की दव डहरे नू एकता गही प्रयास नंजकादस। आस गे ई परखो पद्दा जुन्ती बहुत बहुत जय धर्म रओ। जय।